नमस्ते प्रणाम। हमार नाम नीलम धुरिया बा। नमस्ते प्रणाम चाची माई बहनी दीदी भौजी। हम मंजू वर्मा। स्वागत बा मंजू नीलम का संघर्ष 142 के चैनल पे। तो आप सबका खातिर भैया पंडितुआ गारी गीत लेके आ है। जब मंडप में शादी होत है राती का तो पंडित का गरिया आवत हैं, बाराते गरी हैं, संधि गरी हैं, तो सबका गारी गीत से स्वागत करत हैं। तो वही पर कई गारी गीत लेके आ है। तो आप लोगन जरूर ये गीत का सुनिए। अच्छा लगे तो अपन प्यार दुलार ज़्यादा से ज़्यादा मंजू नीलम का संघर्ष 142 के चैनल पे दिया। तो आवा सुना। बेकार भइला हो बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, पोथली है आइला शादी करावे, पोथली है आइला शादी करावे, पोथी बचहु नयावे बेकार भइला, पोथी बचहु नयावे बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, सुनीला पंडित जी हाँ ये पुजारी, सुनीला पंडित जी हाँ ये पुजारी, इनकर पंडिताई ना बहुत छिनारी, इनकर पंडिताई ना बहुत छिनारी, फरार भइली हो फरार भइली, फरार भइली हो फरार भइली, पंडित तोरी पंडिताइन फरार भइली, पंडित तोहरी पंडिताइन फरार भइली, बेकार भइला हो बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, यही माड़ावा में पंडित बेकार भइला, गाँवा में खोजा जावरिया में खोजा, गाँवा में खोजा जावरिया में खोजा, घूमी घूमी उखिया हरिया में खोजा, घूमी घूमी उखिया हरिया में खोजा, फरार भइली हो फरार भइली, फरार भइली हो फरार भइली, पंडित तोहरी पंडिताइन फरार भइली, पंडित तोहरी पंडिताइन फरार भइली, बेकार भइला हो बेकार भइला, बेकार भइला हो बेकार भइला, पंडित ही माड़ावा में पंडित बेकार भइला,
एही माड़ावा में पंडित बेकार भइला। धन्यवाद।